दीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा ऐ, ते कैप्शन उप्पर बी लिखी दी ऐ। ओह्दे उप्पर 10K means 10,000 family जेह्ड़ी ओह् कंप्लीट होई गेदी ऐ। ते उम्मीद करना जे ओह् जेह्ड़े 10K family ऐ, उं'दे चा तुस बी साढ़े कन्नै होगे, जेह्ड़े साढ़े यूट्यूब फैमिली मैंबर्स बी हैन ते जेह्ड़ा साढ़ा परिवार दा हिस्सा न, ते जेह्ड़े नेईं हैन ते साढ़े परिवार दा हिस्सा बनन इंस्टाग्राम फैमिली दा, जेह्ड़े यूज़ करदे न। ठीक ऐ, बाकी में फोर्सफुली निं आखदा कि तुस इंस्टाग्राम यूज़ करो, जेह्ड़े करा दे न ते ओह् जरूर सर्च करी लैएओ, कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। ठीक ऐ जी, ते अज्ज बड़े दिन बाद लाइव आया ते ओह्दा वजह बी में तुसेंगी सनाई ओड़ना, और वीडियो बी में 3-4 दिन दी नेईं पाई ऐ, ओह् बी तुसेंगी सनाना केह् वजह ऐ। ते फिर तुं'दे कन्नै गल्लबात करने आं। धीरज वर्मा, next level town play, hello भाई। अंशिका शर्मा, हैलो सर। यतिन बीस्ट फर्स्ट ईयर, ते हैलो सर, कैसे हो? बहुत बधिया जी, तुसें सारें दा मता मता स्वागत ऐ साढ़े यूट्यूब चैनल च। कामनी शर्मा जी, हैलो सर, कैसे हो? बहुत बधिया। झलक मणि सर, मुबारक हो 10K की। Thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा झलक जी। शीतल सलाथिया जी, हैलो मां, क्या हाल ऐ? लव you to जी। यतिन जी, हाँ सर, कैसे हो? आंटी जी कैसे हैं? सब वधिया न जी? मौज कर दी, क्या बात है। सानिया शर्मा जी, बहुत वधिया, thank you so much. OP, यार, एह् OP दा मतलब केह् होंदा? मी बड़े जने, मतलब, लिखदे ना OP, heavy driver, ते ओह् चलो, मी समझ आई गेआ। में इक सुनेआ हा कोई इक ऑडियो, हैवी ड्राइवर, तुम तो हैवी ड्राइवर हो भाई। तो OP दा केह् मतलब ऐ? मतलब, मैं भी हंसी हूँ भाई, आपका छोटा भाई। हैलो जी, मेरे छोटे भ्रा। Congratulation sir. Rakshita Sharma ji, thank you so much. Puja Inderjit ji, thank you so much. Hello भाई, कैसे हो? डिनर हो गया? अरनिया कब आओगे? जदूं लॉकडाउन खत्म होग अदूं। पंडित जी, क्या हाल चाल? यतिन जी, बहुत, OP means over powered. क्या बात ऐ। अच्छा, हून मिगी समझ आया। Thank you so much झलक मणि। में तो इ'यां गै कंफ्यूजन च हा, में पता निं OP कोई गाली गुली ते निं कड्ढेआ ओए। ते खैर, हून मिगी पता लग्गी गेआ भाई, OP जेह्ड़ा ओवर पावर्ड होंदा, ते में ते उ'ऐ सोचदा हा भई ओ भैं, ते बस बस, फैमिली वीडियो ऐ। शालू कुंडल, hello sir, congratulations and celebration, thank you so much जी। स्पर्श जी, हाय मिस्टर हंस जी, हैलो जी। मस्तानी 786, कैसे हो सर? वधिया वधिया भाई, रोटी खा ली? बिल्कुल जी, रोटी खाई ली ते मेरे कोल मैक्रोनी बी ऐ पेदी, ते जे काह्ली पौग ते में ओह् बी खाई लैनी ऐ बनाइयै। ज़्यादा टैम निं लग्गना उसी, बस दो गंढे चीरने न में निक्के निक्के, इक टमाटर पाना ऐ ते बुआलियै उसी थोह्ड़ी हल्दी हुल्दी पाइयै चल। सर, आंटी जी को भी लाइव लेके आओ ना कभी। आंटी जी जेह्ड़े ऐ, हून कुछ दिन जेह्ड़े ऐ, कम से कम बी 14-15 दिन लाइव नेईं आई सकदे हैन, ते में उं'दे कन्नै कोई वीडियो बी नेईं बनाई सकदा, ठीक ऐ। ते शायद ऐसी कुछ वजह ऐ। ते दरअसल, केह् सनां तुसेंगी, हां, एह् वजह ऐ कि में 4 दिन वीडियो बी निं बनाई पाया, क्योंकि थोह्ड़ा बड़ा गै ज़्यादा, मतलब, घर च थोह्ड़ी टैंशन चला करदी ही, ठीक ऐ। ते इस करियै में वीडियो बी निं बनाई, क्योंकि सारी जिम्मेदारी, मतलब कि में इकदम इ'यां प्रैशर च आई गेआ, फैमिली च कुछ ऐसा जेह्ड़ा ऐ, कॉन्सिक्वेंसिस आई गे। ते जिस बजह कन्नै में मम्मी कन्नै वीडियो ते नेईं बनाई पाया, और अगले 15 दिन बी शायद नेईं बनाई पां, शायद क्या, नेईं गै बनानी ऐ, जो बी बनागा कल्ले बनागा। ते ओह्दे बाद च चलो, माता रानी दी किरपा कन्नै सब ठीक होंदा ते फिर जेह्ड़ा ऐ ओह् अस वीडियो बनागे। ते क्या हुआ? कुछ निं, दरअसल असें, मतलब, फैमिली ने जेह्ड़ा ऐ ओह् रैपिड टैस्ट कराए हे ते ओह्दे च मम्मी जेह्ड़ी ऐ ओह् पाजिटिव न। ते हालांकि कोई इन्ने ज़्यादा खास सिम्पटम्स निं ऐ, फिर बी में दवाई शवाई लेआई दित्ती दी ऐ, आइसोलेट कीते दा उ'नेंगी। ते दवाई शवाई देआ करदे आं टाइम दी, स्टीम, गार्गल्स, जो बी ऐ, ठीक ऐ। फिलहाल ते एह् ऐ कि इन्नी ज़्यादा कोई प्रॉब्लम नेईं ऐ, मगर एह् ऐ कि फिर बी चलो, टैंशन ते होंदी ऐ ना। ते बाकी पूरा ध्यान रक्खा दे आं उं'दा। में टाइम टाइम पर उ'नेंगी पुछदे रौह्न्ना कि तुसें दवाई खाद्धी ऐ। हालांकि तुस दिक्खी सकदे ओ, इत्थै दवाइयां मेरे कोल जेह्ड़ियां, सारियां दवाइयां में अपने कोल रक्खी दियां। ते क्योंकि उ'नेंगी ज़्यादा नेईं पता चलदा ऐ कि ओह् इक डोज उ'नेंगी वैक्सीन दा लग्गे दा, दूआ डोज दी बारी आई ते फिर ओह् वैक्सीन गै बंद होई गेई ही। ते फिलहाल में तुसेंगी सनाना, एह् दिक्खो, में सारी दवाइयां जेह्ड़ियां अपने कोल रक्खी दियां, और में खुद मम्मी दी प्रोवाइड करना ऐ, ठीक ऐ, खुद मिगी देनी पौंदियां न एह् सारी दवाइयां जेह्ड़ियां न, ठीक ऐ। ते में तुसेंगी बी सनाना, अगर थुआढ़े घर च बी कोई ऐसा कुछ होंदा ऐ ना, तो में तुसेंगी सनाना, ज़्यादा कुछ घबराने दी लोड़ निं ऐ। बस कुछ दवाइयां जेह्ड़ियां ना, ओह् तुस लेइयै ते ओह् अगर तुसेंगी हल्का बी कोई सिम्पटम लभदा ना, ते खैर, हून में तुसें कम्म दी गल्ल सनाना। ते खैर, एह् गल्ल बाकी लोकें धोड़ी बी पुज्जै ते चंगी गल्ल ऐ, है ना? ते इस करियै इस वीडियो गी तुस मते कोला मता शेयर करो ते फ्ही में तुसेंगी सनाना कि आखिर तुसें केह् केह् करना। अच्छा, फ्रंट कैमरा ऑन करना पैह्लें। अच्छा, ते में तुसेंगी सनाना, अगर थुआढ़ी फैमिली, सारें शा पैह्लें तुस केह् करो कि दिक्खो, केह् होंदा कि कोई पता निं ऐ इस चीज़ दा, वायरस ऐ, माइक्रो ऑर्गेनिज्म ऐ, अस दिक्खी निं सकदे इस चीज़ दी ना। ते कुतै कुत्थै तुसेंगी जेह्ड़ा ऐ ओह् छूने कन्नै फिर तुस नक्का गी हत्थ लांदे ते ओह् थुआढ़े बॉडी च एंटर करी जंदा ऐ, ठीक ऐ ना? थुआढ़े नॉस्ट्रिल चा, नक्का थमां, ठीक ऐ, और थुआढ़े मूंहा थमां बी एंटर करी सकदा ऐ। ते हले मिगी जित्थें तगर पता ऐ कि बड़े सारे लोकें गी पता निं ऐ कि आखिर केह् करना ऐ, केह् निं करना। दिक्खो, मेरे कन्नै बीती दी ऐ, ते इस करियै में निं चांह्दा कि, तुस बी मेरा इक परिवार ओ, ठीक ऐ, ते में तुसेंगी पूरा गाइड करना, ध्यान कन्नै सुनेओ तुस, और एह् चीज़ तुस होरें बी सनाई सकदे ओ, ठीक ऐ। ते इस करियै में आखा दा कि वीडियो जरूर शेयर करेओ। अच्छा, ते अगर सारें शा पैह्लें तुसें केह् करना, अपना इक जेह्ड़ा टैस्ट, तुसें रैपिड टैस्ट कराना ऐ। ओह्दे आस्तै कोई तुसें कुछ निं करना, इक सिंपल जेहा तुसेंगी फार्म मिलना, ठीक ऐ। ते उस फार्म च सैंटर आह्ला जेह्ड़ा पोर्शन होना, ओह्दे च तुसें अपना नांऽ, ठीक ऐ, स्टेट, then थुआढ़ा विलेज, टाउन जो बी ऐ, है ना, ओह्दे बाद मोबाइल नंबर, आधार कार्ड नंबर तुसें ओह्दे पर भरना ऐ, ठीक ऐ ना। ते डाक्टर दी प्रिस्क्रिप्शन ऐ, ओह् तुसें टिक करी ओड़ना ऐ ते मोबाइल नंबर अपना प्रोवाइड करी ओड़ना ऐ। ते उसदे बाद तुसें केह् करना ऐ, में तुसें दस्सना कुद्धर जाना ऐ। तुसें खज्जल निं होना। केईं लोक जेह्ड़े ऐ बख्शी नगर जा दे, कोई कुतै जा दा, कुतै जा दा, ते सारे इद्धर उद्धर खज्जल होआ दे। तुसें में सनाना, इक हॉस्पिटल ऐ, साइकेट्रिक हॉस्पिटल, है ना, साइकेट्रिक हॉस्पिटल ऐ। जेल्लै तुस बख्शी नगर पुजदे ओ ना, बख्शी नगर जेल्लै पुजदे ओ, जेल्लै ओह् गोल चक्कर जेहा आंदा ना, महेशपुरा चौक जिसी अस आखने आं, ते लैफ्ट साइड पर इक ट्रैफिक बूथ ऐ, है ना, ट्रैफिक बूथ ऐ, जेह्दे परली साइड जेह्ड़ा ओह् केसी दी रस्ता जा दा ते केसी कोला रस्ता जा दा, ओह्दे कोला अग्गें जेह्ड़ा इक ट्रैफिक बूथ आंदा, लैफ्ट साइड जेह्ड़ा ख'ल्ल रस्ता जंदा ऐ रेशम घर, ठीक ऐ ना। उम्मीद करना तुसेंगी एह् गल्ल समझ आवा दी होनी ऐ, है ना। ते महेशपुरा चौक च जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा रेशम घर दी रस्ता जंदा ऐ, तुसें ओह् रेशम घर दी जेह्ड़ा रस्ता जा दा, बस उत्थै जाना ऐ, ख'ल्ल ढलना ऐ, ठीक ऐ। लैफ्ट साइड जेह्ड़ा ख'ल्ल ढलना ऐ ते राइट साइड पर साइकेट्रिक हॉस्पिटल ऐ, मजे कन्नै तुसें लब्भी जाना। अंदर जाना तुसें, 9 तू 12, 9 तू 12 जेह्ड़ा ऐ, ओह् मेरे ख्याल च 11 बजे ओह् फार्म देना बंद करी ओड़दे न, ठीक ऐ। ते और ओह् मतलब कि छुट्टी आह्ले दिन बी खु'ल्ला रौंह्दा ऐ, क्योंकि जिस तरह केसेस ज़्यादा आ दे न, ते तुसें केह् करना कि 9 तू 11 दे बिच तुसें उत्थै पुज्जना ऐ और अपना फार्म लैना ऐ, फिल करना ऐ। ते कुछ निं उ'नें करना, उं'दे कोल इक छोटी जेही स्टिक होंदी, जि'यां साढ़ी कन्नै च पाने आह्ली ईयरबड होंदी ना, उस तरह दी इक लम्मी जेही स्टिक होंदी ऐ। ते उ'नें थुआढ़े नॉस्ट्रिल च, नासें बिच पाइयै थुआढ़ा ना म्यूकस दा इक सैंपल लेई लैना, ठीक ऐ ना। ते नक्क बिच पाइयै सैंपल लेई लैना उ'नें थुआढ़ा, ते ओह् तुसें उ'नेंगी आखना कि रैपिड टैस्ट करना। जेल्लै तुस फार्म फिल करियै जाह्गे, सारें शा पैह्लें तुसें स्टैंप कराना ऐ, उत्थै कन्नै गै स्टैंप होआ दी ऐ, ठीक ऐ ना। डायरैक्शन देई ओड़नी उ'नें तुसेंगी, ठीक ऐ। ते पैह्लें तुसें उसी स्टैंप कराना ऐ, तुसें पुच्छना ऐ कि केह्ड़ा टैस्ट कराना ऐ, ठीक ऐ। इक होंदा रैपिड टैस्ट, दूआ होंदा RT-PCR। ध्यान कन्नै सुनेओ, पैह्ला होंदा रैपिड टैस्ट, दूआ होंदा RT-PCR। Rapid test जेह्ड़ा होंदा, उसदी रिपोर्ट ना 1-2 घैंटे बाद तुसेंगी मिली जंदी ऐ, है ना, क्योंकि ओह् जल्दी जल्दी सनाई ओड़दा। ओह्दे च एह् होंदा कि भाई, जेह्ड़ा पाजिटिव आई गेआ, खैर ओह् ते पाजिटिव है ही ऐ ना, जेह्ड़ा नैगेटिव ऐ उसी बी इ'यां डाउट गै रौंह्दा थोह्ड़ा जेहा, है ना, होई सकदा ऐ सैंपल च नेईं पता लग्गेआ होऐ। ते फ्ही ओह् जेह्ड़ा नैगेटिव आंदा, ओह् दूआ टैस्ट बी कराई सकदा ऐ कि RT-PCR बी ओह् टैस्ट कराई सकदा ऐ। ते मगर RT-PCR test कराने आस्तै जेह्ड़े ऐ, ओह् तुसेंगी 2 जां 3 दिन दा वेट करना पौंदा ओह्दी रिपोर्ट आस्तै। ते अगर तुस नेईं हॉस्पिटल दे धक्के खाना चांह्दे, जे तुस पैसे खर्चना चांह्दे ओ, ते तुस प्राइवेट बी कराई सकदे ओ, जि'यां कि केसी दे कोला पैह्लें जेह्ड़ी अतुल्या लैबार्टरी ऐ जां होर बी बड़ी लैबार्टरियां ऐ, RT-PCR ओह् बी टैस्ट करै, बट 1600 रपेआ तुसेंगी ओह् देना पौना ऐ RT-PCR दा, है ना। ते अगर हॉस्पिटल करागे ते कोई पैसा निं लग्गना, फ्री ऑफ कास्ट थुआढ़ा होई जाना। ते पैह्लें तुस ओह् कराओ अपना रैपिड, है ना। तो रैपिड दी टैस्ट दिक्खो, रैपिड दी टैस्ट जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी जल्दी आई जंदी ऐ, मगर एह् ऐ कि हॉस्पिटल च ज़्यादा टाइम लांदे, ठीक ऐ। इक जगह में कराया, उत्थै थोह्ड़ी इ'यां वाकफी ही, पुलिस लाइन च थोह्ड़ा वाकफी, ते उत्थै तिन्न चार लोकें दा गै होएआ साढ़े फैमिली च, ते अज्ज में परतियै चार लोकें दा कराया। ते हालांकि 5 मिंट बाद ओह् देई जा दे न, बट एह् ऐ कि हॉस्पिटल तुसेंगी पता ओह् केह् करदे न, सारे सैंपल कट्ठे लैंदे, फ्ही सारी रिपोर्टां बनांदे, फ्ही कट्ठियां, इस करियै तुसेंगी पता ओह् टाइम थोह्ड़ा बधाइयै सनांदे न। इस करियै तुस अगर 9-10 बजे टैस्ट करागे, उ'नें तुसेंगी 12-1 बजे दा गै टाइम देना, ठीक ऐ। ते अगर ओह् थुआढ़ा नैगेटिव आई जंदा ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। फिर बी जेह्ड़ा तुस कि अपना रैपिड टैस्ट, RT-PCR बी तुस कराओ, ठीक ऐ ना। एह् तुसेंगी कुत्थै ना, रेशम घर जेल्लै एंटर करदे ना, उत्थै साइकेट्रिक हॉस्पिटल ऐ। उसदे बाद तुसें केह् करना, अगर थुआढ़ी फैमिली च कुसै बी रैपिड टैस्ट पाजिटिव आंदा ऐ, कोई डरने दी गल्ल निं ऐ, ठीक ऐ। हल्के जेह् सिम्पटम्स होने कुसै दी, होई सकदा गला खराब होए, जे नेईं बी होऐ ते तुसें केह् करना, दो तिन्न दवाइयां तुसें जेह्ड़ी शुरू करनियां, ज़्यादा कोई मैंह्गी दवाइयां नेईं हैन, शुरू करी देनियां तुसें, ठीक ऐ। ते ओह् दवाइयां जेह्ड़ियां न, ओह् तुसेंगी ईजली कुतै बी लब्भी जानियां न। ते दिक्खो, में बी एह् यूज़ करा करदा अपनी फैमिली च, ते तुसेंगी में सना करना, कुतै कोई घबराने दी लोड़ निं ऐ। ते एह्दे कोला पैह्लें तुस, अगर कोई बी तुसेंगी प्रॉब्लम आंदी ऐ, में तुसेंगी सनाना, में खुद ट्राई कीते दा, इस करियै में तुसेंगी सना दा। 108 तुसें हैल्पलाइन नंबर पर कॉल करनी ऐ, ते अगर बिजी होग ते थोह्ड़ी देर करदे र'वेओ, ते उ'नें थुआढ़ी गल्ल सुननी ऐ। ते तुस जेह्ड़ा ऐ, डाक्टर कोला बी जेह्ड़ा तुस ओह्, केह् आखदे, प्रिस्क्रिप्शन जेह्ड़ी ऐ, ओह् ऑनलाइन लेई सकदे ओ, ठीक ऐ। इसदे इलावा इक जम्मू दा बी नंबर ऐ, जेह्ड़ा लैंडलाइन नंबर ऐ, उत्थै बी तुस कॉल करी सकदे ओ। ते 108 पर कॉल करगे ओ ते तुसेंगी उ'नें सारी डायरैक्शन देई ओड़नी, डाक्टर ने प्रिस्क्रिप्शन देई ओड़नी, हालांकि एह् डाक्टर ने गै मिगी लखाइयां हां। अच्छा, ते अगर थुआढ़ी फैमिली च कोई बी बंदा जेह्ड़ा ऐ, अगर रैपिड टैस्ट पाजिटिव आई जंदा ऐ, कोई घबराने दी लोड़ निं ऐ, उसी फटाफट तुस जेह्ड़ी ऐ दवाई देना शुरू करी ओड़ो, ठीक ऐ। जि'यां कि एह् जेह्ड़ी दवाई ऐ ना, एह् में तुसेंगी दस्सना, एह् दवाई ऐ जेह्ड़ी, एजिथ्रोमाइसिन। एजिथ्रोमाइसिन टैबलेट ऐ जेह्ड़ी, एह् 500 mg, ठीक ऐ। ते एह् में सारा स्लिप पर लिखियै रक्खे दा, ठीक ऐ, क्योंकि चेता नेईं रौंह्दा ऐ, खैर कुसै बी चेता नेईं रौंह्दा ऐ एह् चीज़ां। ते एजिथ्रोमाइसिन जेह्ड़ी टैबलेट ऐ, ओह् तुसें केह् करना ऐ, रोजै दी इक खानी ऐ, ठीक ऐ, रोजै दी इक खानी, चाहे ओह् तुस सवेरे आह्ला टाइम रक्खी लैओ, चाहे ओह् रातीं आह्ला टाइम रक्खी लैओ। ते जेह्ड़ी बी रक्खना टाइम, ते तुसें ओह् फिर परमानेंट उ'ऐ रक्खना, जि'यां में शामीं देआ करदा रातीं रुट्टी खाने दे बाद। इक पर डे तुसें लैनी ऐ, एह् 5 दिन खानी ऐ तुसें, ठीक ऐ, मतलब पंज टैबलेट, इक च मेरे ख्याल तिन्न होंदियां न, ते पंज टैबलेट तुसें एह् खानी ऐ इक पेशेंट लेई, है ना। ओह्दे बाद इक जेह्ड़ी ऐ आइवरमैक्टिन, इक टैबलेट ऐ आइवरमैक्टिन, में तुसेंगी दस्सां, निक्की निक्की टिक्कियां न आइवरमैक्टिन ना, एह् आइवरमैक्टिन एह्दे पर लखोए दा ऐ, ठीक ऐ। ते खैर जे में जे कट्टी ओड़े दा ते ओह् कटोई गेदा। आइवरमैक्टिन दवाई दा नांऽ ऐ, एह् में तुसेंगी दस्सना, IVERMECTIN। Ivermectin दवाई जेह्ड़ी 12 mg, ठीक ऐ, 12 mg जेह्ड़ा एह्दा डोज होंदा ऐ, ते ओह् तुसें लैनी ऐ। एह् खाल्ली पेट खानी ऐ, एह् बी ध्यान रक्खना, और 3 दिन खानी ऐ, ज़्यादा निं खानी तुसें, 3 दिन गै खानी ऐ, ओह् बी खानी कोलै? खाल्ली पेट, है ना, खाल्ली पेट जिसी अस डोगरी च आखने नेरना पेट, है ना। तो उसदे बाद अगर तुसेंगी मतलब हल्की हल्की खांसी थुआढ़ा जेह्ड़ा बी पेशेंट उसी होआ करदी ऐ, तुसें एलेक्स कफ सिरप ऐ, एलेक्स, ओह् खैर मेरे कोल एल्लै निं ऐ, में मम्मी होरें गी देई ओड़े दा। एलेक्स कफ सिरप तुसें देना। हालांकि मेरी मम्मी जेह्ड़ी शुगर पेशेंट ऐ, ते एह्दे च शुगर फ्री बी आंदा ऐ, ठीक ऐ, ते शुगर फ्री तुसें लेई लैना। अगर तुस शुगर फ्री लेई लैगे ते उसी ते कोई बी यूज़ करी सकदा ऐ ना, ते अगर तुस शुगर आह्ला लैगे ते होई सकदा कोई नेईं यूज़ करै, होई सकदा कुसै गी निकली बी सकदी ऐ ना शुगर, केईं बारी नेईं टैस्ट कराए दा होंदा, ते तुस शुगर फ्री गै लैओ। एलेक्स कफ सिरप, अगर तुसेंगी नार्मल खांसी ऐ, है ना, निक्की निक्की इ'यां कदें कदें होआ दी, ते इक चम्मच जेह्ड़ा ऐ ओह् सवेरे, दपैह्री, शामीं तिन्न टाइम तुसें लैना और 5 दिन तुसें एह् करना, ठीक ऐ। अगर ज़्यादा खांसी होंदी ऐ, फ्ही तुसें दो चम्मच लैने न, ठीक ऐ, ओह् बी तिन्न टाइम गै लैने, दो दो चम्मच, दो सवेरै, दो दपैह्री, दो शामीं, है ना। उसदे अलावा तुसें जेह्ड़ी चीज़ कंटिन्यू करनी ऐ, अच्छा, इक होर चीज़ ऐ, कैप्सूल ऐ, A to Z। A to Z मतलब एह् ऐ कि एह्दे च जिन्ने बी साढ़े विटामिन्स होंदे ना, ठीक ऐ ना, जि'यां कि A होंदा ऐ, D होंदा ऐ, E होंदा ऐ, K होंदा ऐ, B complex होंदे न, ते A to Z means A कोला Z धोड़ी जिन्ने बी साढ़े विटामिन्स होंदे, A to Z, A to Z capsule तुसें लैने और एह् कैप्सूल तुसें इक सवेरै रुट्टी खाने दे बाद, इक शामीं रुट्टी खाने दे बाद तुसें जेह्ड़ा ऐ ओह् खाना, ठीक ऐ। और 14 दिन धोड़ी तुसें खाना। इक पत्ते बिच 15 होंदे, एह्दा मतलब इक पत्ता तुसें लेई लैना एह्दा, ठीक ऐ। ओह्दे बाद स्टीम तुस लगातार लाओ, ठीक ऐ। स्टीम आह्ले कैप्सूल, ओह् तुसेंगी पता ही होना, स्टीम आह्ले, है ना, ईजी ब्रीद, कोई बी एह् ले, तुसेंगी पता सैल्ले कैप्सूल होंदे, है ना, ते एह् तुसें जेह्ड़ा स्टीम आस्तै यूज़ करने न। और इसदे अलावा गार्गल्स, गार्गल्स मींस गरारे तुसें करने न। ते अगर थुआढ़े कोल इक सोल्यूशन आंदा, आयोडीन सोल्यूशन है ना, जि'यां बीटाडीन, हां, बीटाडीन होंदा ना, इक बीटाडीन जेह्ड़ा गार्गल करने आह्ला होंदा बीटाडीन, अगर ओह् लैगे ते बड़ी अच्छी गल्ल ऐ। अगर ओह् लैगे ते जि'यां कि अद्धा ढक्कन तुसें बीटाडीन लैना ते अद्धा ढक्कन पानी पाइयै ओह्दा घुट्ट बनाइयै ना, तुसें तिन्न टाइम जेह्ड़े गरारे करने न ओह्दे, है ना। ते उसदे बाद तुस, अगर ओह् नेईं ऐ थुआढ़े कोल, ते तुस सिंपली केह् करी सकदे, साढ़ा नमक जेह्ड़ा होंदा ना, नमक जेह्ड़ा अस घरें इस्तेमाल करने आं, ते ओह् तुसें जेह्ड़ा ऐ, ओह् नमक जेह्ड़ा तुसें अद्धा चम्मच जेह्ड़ा ऐ, इक गलास पानी च पाई लैना ते ओह् तुस नमक दे गरारे तुस करी सकदे ओ, ठीक ऐ। मगर इक चीज़ दा होर ध्यान रक्खना तुसें, लिमसी जेह्ड़ी, अगर गले च कुछ होंदा ते लिमसी तुसें खानी ऐ, मगर शुगर पेशेंट दी लिमसी दा थोह्ड़ा परहेज रक्खना, ठीक ऐ ना। शुगर पेशेंट दी लिमसी नेईं देनी, जि'यां में मम्मी दी लिमसी नेईं प्रोवाइड करा दा ऐ क्योंकि ओह् शुगर पेशेंट न। ते एह् जेह्ड़ी तुसें दवाई जेह्ड़ी टाइम पर देनी ऐ, अगर कुसै दी नेईं पता लगदा ऐ ते मिगी तुस मैसेज करी सकदे ओ। जि'यां कि तुसें पता ऐ, शायद ही कोई कमैंट होऐ अज्ज धोड़ी जिंदगी च में छड्डेआ होऐ, अदरवाइज में पढ़ना जरूर, उसी लाइक जरूर करना। रिप्लाई चलो नेईं देन होंदा इन्ने सारे, बट में उसी लाइक ते हार्ट जरूर दिन्ना, ठीक ऐ। ते रक्षिता शर्मा, हाँ जी, कोरोना का टेस्ट सिंपल ही होता है, लोगों ने ऐसे ही सिर्फ रूमर फैलाया हुआ है, लगता है नोज़ के अंदर, सबको टेस्ट कराना चाहिए। बिल्कुल जी, कराई लैना चाहिदा। दिक्खो, मी बी वैह्म हा ते में बी कराई लेआ। खैर, मेरा ते नैगेटिव ऐ माता रानी दी कृपा कन्नै, ते फिर बी में ओह्दे बावजूद बी RT-PCR बी में कराई लेआ, ठीक ऐ ना, क्योंकि कोई पता निं होंदा कि ओह्दे च चलो नेईं पता लग्गेआ, क्योंकि मेरे फैमिली च अगर प्रॉब्लम ऐ ही ते फिर साढ़ा टेस्ट कराना जरूरी हा। ते अज्ज में जेह्ड़ा 2 दिन लाइयै में कल ते अज्ज में जि'यां चार बंदे कल कराया, चार बंदे अज्ज कराया, ते कराई लेआ। ते जि'नें दी नेईं हाले पता लग्गेआ, जि'नें बाद च ज्वाइन कीता, में तुसें सनाई ओड़ां, रेशम घर जेल्लै तुस एंटर करने आं, बख्शी नगर कोला लैफ्ट साइड जेह्ड़ा ऐ ओह् एंटर करदे ओ ना तुस, ते उत्थै साइकेट्रिक हॉस्पिटल ऐ, उत्थै टेस्ट होआ करदे न, कुतै खज्जल निं होना तुसें, गौरमेंट हॉस्पिटल ऐ, कोई पैसा तुं'दे कोला नेईं लैता जाना, फार्म बी तुसें उत्थूं फ्री ऑफ कास्ट थ्होना। एह् ऐ कि थोह्ड़ी ध्यान कन्नै जाएओ, डबल मास्क पाई लैएओ, सैनिटाइजर जेबै च रक्खेओ, पैन घरा लेई आएओ, ठीक ऐ ना। ते उत्थै तुसें फार्म फिल करना ऐ ते उत्थै गै तुसें टेस्ट कराइयै जेह्ड़ा कक्ख निं करना, नासें च ओह् सैंपल लैने आस्तै उ'नें ओह् जेह्ड़ी बड्डी जेही पांदे न ते सैंपल लेइयै ते तुसेंगी 1-2 घैंटे बाद ओह् रिपोर्ट देई ओड़दे, क्योंकि हॉस्पिटल ऐ ना, फिर टाइम लांदे न थोह्ड़ा। बाकी एह् ऐ कि में सारें गी इ'यै आखना चाह्गा भाई, सारे अपना अपना ख्याल रक्खो। दिक्खो, फैमिली सारें गी प्यारी होंदी ऐ, ठीक ऐ ना। ते कुसै दी फैमिली च चार मैंबर होंदे, कुसै दे पंज, मेरे घर च अट्ठ न, मगर जेह्ड़ी मेरी यूट्यूब फैमिली मलाओ ते फिर ते मेरी बड़ी ज़्यादा बड्डी फैमिली बनी जंदी ऐ। मेरा फेसबुक पेज मेरी फैमिली ऐ, तुस मेरी फैमिली ओ। ते इस करियै में जरूरी समझेआ तुसेंगी सनाना। दिक्खो, खैर, एह् गल्ल सच्च जे जिस घर च अग्ग लग्गी दी होऐ, पता उसी गै लगदा। मगर चलो, प्रॉब्लम कुसै बी घर होऐ, मगर एह् ऐ कि में ते चाह्न्नां, चलो, तुस सारे सेफ र'वो, मगर एह् ऐ कि अपनी सेफ्टी आस्तै, अपना वैह्म कड्ढने आस्तै जरूर अपना टेस्ट जरूर कराओ। मगर इक ध्याड़ी च उ'नें इक गै टेस्ट करना, एह् बी तुसेंगी सनाई ओड़ां। अगर तुस डायरैक्ट RT-PCR करांदे ओ, ते 2 दिन ते तुसेंगी वेट करना पौना, ओह् बाद च रिपोर्ट मिलनी ऐ तुसें 2-3 दिन दे बाद। रैपिड करांदे ओ, ते फटाफट मिली जाना, ठीक ऐ। ते उत्थै पुच्छना तुसें उ'नें काउंटर पर केह्ड़ा टेस्ट कराना, तुसें सनाना पौना। जेल्लै फार्म देना ना स्टैंप कराने आस्तै, ओह् तुसेंगी सनाना पौना, ठीक ऐ। ते I think, मेरे ख्याल च पता लग्गी गेआ होना तुसेंगी, ते वीडियो गी तुस शेयर करगे ते बाकी धोड़ी बी पुज्जी गै जाना एह् मैसेज जेह्ड़ा में तुसेंगी देआ करदा। हंटर गेमिंग जी, दरअसल में थोह्ड़ा गल्लबात करां, इस करियै में रिप्लाई नेईं देई पा दा आं। बिल्कुल जी, पूजा इंद्रजीत जी, एजिथ्रोमाइसिन, बिल्कुल, एह् जेह्ड़ी में तुसेंगी टैबलेट दस्सा दा ना, एह् शायद हून उल्टा लब्भना तुसेंगी ना, उल्टा लब्भना, में फ्रंट कैमरा ऑन करना। एह् टैबलेट जेह्ड़ी ऐ ना, एह् एजिथ्रोमाइसिन, एह् ते आइवरमैक्टिन, ठीक ऐ, एजिथ्रोमाइसिन, एह् कैमरे दी केह् होआ? ठीक ऐ, एह् जेह्ड़ी एजिथ्रोमाइसिन टैबलेट ऐ, 500 mg, एह् तुसें 5 दिन खानी, इक खानी ऐ तुसें रुट्टी खाने दे बाद, चाहे सवेरे कोला शुरू करो, चाहे शामीं कोला शुरू करो, ठीक ऐ। ते बस, में ते इ'यो आखना चाह्गा कि भाई, सारे अपना अपना जेह्ड़ा परिवार दा ख्याल रक्खो, ठीक ऐ। अगर हल्के बी सिम्पटम्स आंदे न ते में आखेआ ज़्यादा देर निं करो, क्योंकि सच्च गल्ल एह् ऐ, क्योंकि वायरस ऐ, अगर एह् थुआढ़ी बाडी च एंटर करदा ऐ ते इन्ना ज़्यादा टाइम निं लैना, इन्नै 24 घैंटे दे अंदर अंदर थुआढ़ा अद्धा नुकसान जेह्ड़ा ऐ ओह् करी ओड़ना। इस करियै अगर तुसेंगी हल्का बी लगदा ऐ, दिक्खो, हां, इक चीज़ होर सनाना तुसेंगी कि अगर तुहानू लगदा ऐ कि तुहानू कोई, जि'यां हून मिगी पता ऐ कि मेरा नैगेटिव आया ऐ, मिगी कोई सिम्पटम बी निं ऐ, किश बी निं ऐ, फिर बी तुसें में सनां, में कोई शुगर पेशेंट निं ऐ, कुछ बमारी निं ऐ, ते में लिमसी खंदे रौह्न्नां, ठीक ऐ। लिमसी कोई नुकसानदायक निं ऐ। मल्टीविटामिन तुस इ'यां बी खाई सकदे ओ। मल्टीविटामिन दा केह् मतलब ऐ कि जि'यां कि तुस अपने घर जेह्ड़ी सब्जियां, फल खंदे ओ, उं'दे च बी विटामिन्स होंदे न, है ना? तो ओह् चीज़ां तुस डायरैक्ट कैप्सूल थमां लेई सकदे। केईं बारी असें नेईं खाने दा टाइम लगदा अलग-अलग चीज़ां ना, ते तुस मल्टीविटामिन कैप्सूल खागे ते तुसें ओह् चीज़ां मिली जानियां। ते तुस गरारे इ'यां बी करी सकदे ओ, इ'यां बी स्टीम लेई सकदे ओ, कोई नुकसान इस चीज़ दा, कोई साइड इफैक्ट निं होंदा अगर तुस स्टीम लैंदे ओ। थुआढ़ा एह् ऐ कि थुआढ़ा जेह्ड़ा रेस्पिरेटरी ट्रैक्ट ऐ, ओह् इकदम दा क्लियर होई जंदा ते अगर कोई बाई चांस कोई इन्फैक्शन होएगी ते अपने आप ठीक होई जानी। इस करियै जि'नें नेईं बी ऐ, ओह् बी एह् चीज़ करन, क्योंकि जेल्लै धोड़ी एह् लैह्र चला दी ऐ 14-15 दिन, ठीक ऐ, ते इस करियै थोह्ड़ा अपना ध्यान रक्खो। ते में थोह्ड़ा मैसेज, डाक्टर साहब, इक मैडिकल चैनल बी खोलो। अरमान जंगराल जी, दरअसल दिक्खो, में तुसेंगी इक गल्ल सनां, में कोई डाक्टर निं आं, मैडिकल स्टूडेंट जरूर आं, कुछ जानकारी रखदा, मगर मिगी लग्गेआ शायद एह् जेह्ड़ी इंफॉर्मेशन ऐ, थुआढ़े तक जरूर पजानी चाहिदी, क्योंकि मेरे घर च प्रॉब्लम आई ऐ, ते इस करियै में निं चांह्दा कुसै होर दे बी होऐ, ते होर इन्ना ज़्यादा खज्जल खराबी निं, क्योंकि एह् बमारी जेह्ड़ी ऐ, ज़्यादा टाइम निं लै दी अगर इंसान दी नुकसान पजाने दी गल्ल आवै। ते जि'यां गै तुसेंगी लगदा ऐ गला खराब होआ दा, कुछ होआ दा, फटाफट एह् कुसै बी मैडिकल स्टोर च तुसेंगी लब्भी जानी ऐ। एजिथ्रोमाइसिन लब्भी जानी तुसें, आइवरमैक्टिन लब्भी जानी, एलेक्स कफ सिरप लब्भी जाना, कैप्सूल ए टू जेड लब्भी जाना, ठीक ऐ। ते ओह् तुस जेह्ड़ा ऐ ओह् लेई सकदे ओ, है ना। ते अगर दोनों टेस्ट का अलग-अलग रिपोर्ट आए, फिर ये तो सिर्फ पागल बना रहे हैं। नेईं, दिक्खो, में तुसें सनाना, अगर थुआढ़ा, केह् नां, रैपिड टेस्ट पाजिटिव आंदा ना, ते थुआढ़ा आरटीपीसीआर बी पाजिटिव होएगा, 100% गारंटी ऐ, है ना। अगर थुआढ़ा जेह्ड़ा ऐ, झलक मणि जी, अगर थुआढ़ा रैपिड टेस्ट नैगेटिव आया, ते में ते आखा करना तुसेंगी आरटीपीसीआर बी कराना चाहिदा, ठीक ऐ। ते ओह् ओह्दे बिच तुस क्लियर करो, अगर दोनों थुआढ़े नैगेटिव ऐ, ते ऐसी कोई गल्ल निं ऐ, तुहानू प्रॉब्लम नेईं ऐ। हां, केईं बारी ऐसा होंदा ऐ कि जि'यां कि सपोज करो, तुसें अज्ज टेस्ट कराया, ठीक ऐ, अज्ज तुसें टेस्ट कराया, ओह्दी रिपोर्ट मिलनी ऐ 3 दिन दे बाद, बट उस 3 दिन दे बिच जेह्ड़ा ऐ, ओह् थुआढ़े कन्नै केह् होई गेआ, केह् निं होई गेआ, ओह् ओह्दी बजह कन्नै तुस दोबारा आई सकदे ओ ना। बट ओह् रिपोर्ट जेह्ड़ी ऐ, उस दिन दी, जदूं तुसें टेस्ट कराया हा, ठीक ऐ ना। ऐसा निं होंदा, मैडिकल जेह्ड़ा इन्ना कोई बेवकूफ निं बनांदा ऐ इंसान दी, ठीक ऐ। बट एह् दिक्खो, केईं बारी होई जंदा, गलतफैमी लग्गी जंदी। जि'यां हून सपोज करो, में अज्ज, सपोज करो, 15 तरीक ऐ अज्ज, मन्नी लैओ, ठीक ऐ, अज्ज में टेस्ट कराया, मिगी 18 तरीक रिपोर्ट थ्होनी, बट 16 तरीक में कुसै बंदे दे कंटैक्ट च आया, जेह्दे कन्नै में इन्फैक्टेड होई गेआ, ते हून ओह् मिगी ते सिम्पटम आना शुरू होई जाने। में ते इ'यै सोचना कि भाई, में जेह्ड़ा ऐ, में ते नैगेटिव आं, बट में टेस्ट कराया हा 15 तरीक, ठीक ऐ। ते सर, प्लीज, सिम्पटम्स क्या हैं? दिक्खो जी, एह्दे कोई ज़्यादा खास सिम्पटम निं ऐ। शुरू जेह्ड़ा थुआढ़ा होना ऐ, इक ते तुसेंगी फीवर होना, गला, ठीक ऐ, गले च तुसेंगी हल्की हल्की खराश लग्गनी, जि'यां केईं बारी असें जुकाम आंदा ना, ठीक ऐ। हां, एह् बी जरूरी निं ऐ कि उस बजह कन्नै, केईं बारी होंदा ना, जि'यां मौसम चेंज होंदा, जां तुस एसी थल्लै सुत्ते दे ओ, जां कुछ होई जंदा ना, जि'यां अजकल बारश होई गेई, कल होई, अज्ज बी बारश आह्ला मौसम बने दा हा, ते इस बजह कन्नै बी जेह्ड़ा ऐ, केह् होंदा ऐ कि मौसम चेंज होने कन्नै बी साढ़ी बाडी जेल्लै चेंजिस आंदियां, ते केईं बारी साढ़ी बाडी इनवायरनमेंट दी नेईं सूट करदा ऐ, ओह् इनवायरनमेंट है ना, ते उस बजह कन्नै बी होंदा ऐ। मगर एह् ऐ कि एह् जेह्ड़े सिम्पटम ऐ गला पकड़ने आह्ले, ते एह् खैर जुकाम आने दे बी हैन। केईं बारी असेंगी जेह्ड़ा ऐ जुकाम आंदा ते अस जेह्ड़ा ऐ, एह् सिम्पटम्स असेंगी आंदे न, है ना। ते मगर एह् ऐ कि रिस्क कैह्ली लैना, है ना। ते केईं लोकें दी अलग-अलग प्रॉब्लम्स, मतलब सिम्पटम्स लभदे। केईं आखदे साढ़ा जीभा दा सोआद मरी गेदा, है ना। केईं आखदे न जेह्ड़ा कि, केईं जेह्ड़े आखदे न, मतलब गले दी कड़ेस लग्गा दी ऐ जां गला धुखा दा ऐ, ठीक ऐ। ओह् जि'यां असें जुकाम आने पर बी होंदा ऐ, एह् बी एह्दे लक्षण न। ते बुखार होंदा ऐ, ठीक ऐ। ते एह् एह्दे पैह्ले लक्षण न। अगर तुसें देरी कीती ते फिर एह् बमारी जेह्ड़ी ऐ, वायरस जेह्ड़ा थुआढ़े रेस्पिरेटरी ट्रैक्ट, मींस एह् थुआढ़े गले चा फिर ख'ल्ल, ख'ल्ल, ख'ल्ल जंदा, थुआढ़े लंग्स धोड़ी पुजदा ऐ। इस करियै कि तुस पैह्लें गै एह्दा लाज करी लैओ ते बड़ी चंगी गल्ल ऐ। ते तुसें, जि'नेंगी कोई प्रॉब्लम नेईं बी ऐ, ओह् सिंपली केह् करन, गार्गल्स मींस गरारे करन लून पाइयै, ठीक ऐ। और उसदे अलावा स्टीम, भाप लैंदे रौह्न, ठीक ऐ। ते बस कोई इन्नी प्रॉब्लम निं। ते लिमसी खंदे र'वो, ते कोई प्रॉब्लम निं आनी ऐ तुसेंगी ऐ। हाँ, रक्षिता सर, आंटी जी को बाहर गया था, घर बैठा बैठा क्या ही हो गया? कहीं बाहर गए थे? नेईं, आंटी जी होर कुतै बाहर निं गेदे ऐ हे। दरअसल पैह्लें जेह्ड़ा ऐ, मेरे भ्राऽ दी होएआ, मेरा भ्राऽ जेह्ड़ा जॉब पर जंदा हा, गौरमैंट जॉब ऐ ओह्दी, ओह् गौरमैंट जॉब पर जंदा हा ते उसी होएआ। ते उद्धरू फिर उं'दे कंटैक्ट च आने च फिर मम्मी गी होएआ, भरजाई दी बी होएआ, ठीक ऐ। बाकी ऐ कि अस बाकी फैमिली आह्ले जेह्ड़े ऐ, ओह् सेफ आं ते अस उं'दी केयर करा करदे आं। बट में तुसें बी आखना कि भाई, अगर ऐसा कुछ होंदा ऐ, पैह्लें पैह्लें पता करी लैओ, ठीक ऐ। ते एह् दोआई खाह्गे ते कोई ऐ निं। हां, बाकी ऐ कि हां, ऐसे पेशेंट दी जेह्ड़ा ऐ, गला सुक्कना निं आखेआ भ्रावा, तूं ते म्हेशा नैगेटिव गै लिखी जा दा, पारस वर्मा, ठीक ऐ। गला सुक्कना निं आखेआ, धुखना आखेआ भ्रावा। जे डोगरी नेईं समझ आंदी ऐ ते फ्ही डोगरी पेज च कोई फायदा निं ना। धुखना मतलब केह् होंदा कि गले दी घड़ेस लग्गना, इ'यां लग्गना कि गले च कुसै ने अग्ग बाली दी ऐ, धुआं लग्गा दा, ओह् होंदा धुखना। सुक्खना अपने। हर जगह कोरोना ही कोरोना है। बिल्कुल जी, हर जगह कोरोना ही कोरोना है, मगर इस चीज़ दी अस जेह्ड़ा ऐ लाइटली नेईं लेई सकदे ऐ, है ना? ते इस करियै अपना अपना ख्याल रक्खो। ते वैसे में तुसेंगी सनां, में दिलू, मतलब कि मेरा मन निं हा कि में लाइव आं, क्योंकि में कोई ना वीडियो बनां, मन खुश निं ऐ ना जिसलै कुतै घर च ऐसी प्रॉब्लम होंदी। फिर बी में सोचेआ चलो लाइव आना, थुआढ़े कन्नै गल्लबात करना, ठीक ऐ। और तुस प्योर डोगरे ओ, ते पारस तुसेंगी पता निं धुखना ते सुखना केह् होंदा। बिल्कुल जी, थुआढ़ी गल्ल सच्च ऐ राजेंद्र आरबी जी, एंग्जाइटी जेह्ड़ी ऐ ओह् बंदे आस्तै स्हेई निं ऐ, बट रखदा निं। दिक्खो, अगर एह् ऐ कि जिसी प्रॉब्लम होऐ उ'ऐ जानी सकदा ना। खैर, में ते बथ्हेरी कोशश करना कि में खुश र'वां, में तुसेंगी खुश रक्खना, इवन में अपने परिवार दी बी खुश रक्खने दी बड़ी कोशश करना होन्ना। ते बट एह् ऐ कि स्टार्टिंग दे जेह्ड़े इक दो दिन ऐ, बड़ा मेरे लेई प्रॉब्लम आह्ला रेहा, क्योंकि उ'नेंगी लेइयै जाना, टैस्ट कराना, आना, दवाइयां, ये वो। में तुसेंगी सनां, में मतलब कि मी लत्तें दर्दां होई गेइयां, मतलब कि इद्धर उद्धर दौड़ी दौड़ी दौड़ी। पैह्ले दिन ते मतलब कि ऐ कि मतलब कोई इन्ना निं ना पता लगदा ऐ। ते पैह्ले दिन ते में ओह् सारें गी जेह्ड़ा ऐ ओह् स्टीम, पानी गर्म करियै सारें गी स्टीम आस्तै देइयां, कैप्सूल इक इक, एह् ऐ, ठीक ऐ। उसदे बाद फिर में स्टीमर आह्नी दित्ता उ'नेंगी, दवाइयां शवाइयां सब किश। ते थोह्ड़ा पता लग्गेआ ना, फर्स्ट डे ते बड़ी प्रॉब्लम होई ही मिगी, ते दूए दिन अज्ज बी जेह्ड़ा। बेटा, मेरी बहनें भी कमेंट कर रही हैं, उन्हें नहीं कहना उनका नाम लो। कंचन एंड गोलू जी, नमस्ते थुआढ़ा। जेह्ड़ी ऐ सफारश पाई ओड़ी ऐ शीतल सलाथिया होरें। ते कोहली राहुल रैना जी, hello bro, miss you a lot। अस बी तुसेंगी मिस करने आं कोहली राहुल रैना जी, बट तुस है केह्ड़ी जगह इस बेल्लै? ते मिगी मच्छर बड़ा तंग करा दा भाई। बिल्कुल भाई, बहुत परेशानी होती है। सर, तुस लेजेंड हो, खतरनाक हो। खतरनाक आह्ले। Thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद जी थुआढ़ा। भाई, आप रहते कहाँ हो? शुभ शर्मा जी, में रौह्ना जी पलौड़ा, म्हल्ला ढोक, जम्मू। ठीक ऐ। Where is your mother? Shivani Sharma ji, ते शायद तुसें हून ज्वाइन कीता, ते मेरी मम्मी जेह्ड़ी ऐ आइसोलेट ऐ, असें उसी मतलब कि अलग रूम च रक्खे दा। हालांकि मतलब कि उ'नेंगी कुछ सिम्पटम्स जेह्ड़े नज़र आए न, इस करियै असें उ'नेंगी अलग रक्खे दा ऐ। भाई, मेरी माँ ने कोरोना पे एक गाना लिखा है। ज़रूर जी, साढ़े कन्नै तुस सांझा करो ते अस ज़रूर पेश करगे। भाई, क्या हुआ है? कुछ निं, ज़्यादा कोई घबराने दी लोड़ निं ऐ, बट एह् ऐ कि चलो, है बी ऐ घबराने आह्ली गल्ल, बट केह् आखी सकने आं हून। चलो, स्टेबल होंदे न फिर, मतलब उ'नेंगी लाइव लेई आगा में, बट हल्ले निं, कम से कम 15 दिन बाद। भाई, हल्दी वाला दूध रेगुलर, वेरी इफेक्टिव। मावां सारें दियां जींदियां रैह्न। बिल्कुल जी, मावां सारें जींदियां रैह्न। ते बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा रीता कनौजिया जी। फिलहाल ते अस करा करदे आं उं'दा जो बी होई सकदा ऐ साढ़े कोला ना, दवाई शवाई एह् सब करा करदे आं। चलो, माता रानी कृपा रक्खै। What happened? मैं अभी आया हूँ, आप सैड क्यों हो? मंजली जम्वाल जी, हून मिगी बार-बार सनाने आस्तै बड़ा टाइम लग्गी जाना, ते तुस जेल्लै लाइव खत्म होग ते तुस स्टार्टिंग कन्नै ध्यान कन्नै सुनेओ, जेह्दे च बड़ी सारी कम्म दी गल्लां बी में सनाई दियां तुसेंगी। मेरा नाम लो प्लीज़, अदिति शर्मा। ओके जी, अदिति शर्मा जी। राहुल जी, मैं भी आपकी वीडियो अभी देख रहा था लैपटॉप में। अच्छा जी, बहुत बहुत शुक्रिया जी, बड़ा सारा प्यार तुस असेंगी दिंदे ओ। ते 4 दिन होएआ मिगी कोई वीडियो बनाए दे, ओह्दी में तुसेंगी वजह सनाई ओड़ी। एक्चुअली बहुत ज़्यादा परेशानी ही, बहुत ज़्यादा परेशानी ही, ठीक ऐ ना। ते आर्यन अंडोत्रा जी, निशा राजपूत जी, रब करे जल्दी रिकवर हो जाए आपकी मम्मा। बहुत बहुत शुक्रिया जी थुआढ़ा। ते चलो जी, थुआढ़ी दुआएं ऐ। सर, एसी लगाया है कि नहीं? एसी ते लाए दा, बट ऑन निं कीते दा में सौंदे होई लाना, हल्ले निं लाना ऐ, तां गै मिगी मच्छर बड्ढा दा इसलै। में पक्खा बी लाए दा। दरअसल एह्दी अवाज़ जेह्ड़ी फिर फोन च आंदी ना, ते प्रॉब्लम आंदी ऐ, तां करियै निं लाया ऐ। Oh, God bless your mother. Thank you so much ji, Shivani ji. You are a inspiration to many, self made celebrity. Love you 3000, bro. Thank you so much जी, बहुत बहुत धन्यवाद जी थुआढ़ा। राजेंद्र आरबी जी, मंजली जी, don't worry sir, इतने दोस्त आपके साथ हैं, सबकी प्रे है मामा को। ओके जी, बहुत वधिया जी, अच्छा लगदा ऐ इन्नी गल्लां सुनियै मिगी। मुकेश कुमार जी, आपका नेटिव, सॉरी, नेटिव विलेज किधर है भाई? Get well soon your mother. Thank you so much जी। ते अस शुरू तों जेह्ड़े ऐ ओह् इद्धर दे रौह्ने आह्ले आं, मतलब पलौड़ा गै रौह्ने आं अस, ठीक ऐ, जम्मू च, ठीक ऐ। भाई, फ्रूट्स रोज़ खाओ, उससे इम्यूनिटी आती है। बिल्कुल जी, वीरेन शर्मा जी, दिक्खो, गल्ल थुआढ़ी स्हेई ऐ, फ्रूट्स बी अस उ'नेंगी देआ दे आं, बट जेह्ड़े फ्रूट वेजिटेबल, जेह्ड़े विटामिन्स ऐ ना, ते ओह् जेह्ड़े केईं बारी खाने कन्नै ना टाइम सिर मिलदे न, मतलब पैह्लें डाइजैस्ट होंदा, फिर जाइयै बाडी च मिलदे न। इस करियै डायरैक्ट अगर तुस मल्टीविटामिन कैप्सूल जेह्ड़ा उ'नेंगी प्रोवाइड करदे ओ, ओह् ज़्यादा असरदार रौंह्दे न। ते खैर, ओह् बी देआ दे न ते एह् बी देआ दे न। Thank U थुआढ़ी सजैशन लेई। माही लंगे जी, "हैलो सर, प्लीज़ रिप्लाई।" जरूर जी, रिप्लाई देगे, बट रिप्लाई देचै केह्? ठीक ऐ। "भाई, मैं AMC में हूँ, army medical corps." Thank you so much जी। हां, मिगी चेता आई गेआ थुआढ़ा। कोहली राहुल रैणा जी, बड़ी पैह्लें तुस साढ़े च लाइव आंदे हे, ठीक ऐ। नांऽ ते मिगी चेता हा, बट थुआढ़ा प्रोफैशन भुल्ली गेदा हा मिगी। "भाई, गाना सांझा कैसे करें?" गाना सांझा कैसे करें भाई? तुस, साढ़ा फेसबुक पेज ऐ, इंस्टाग्राम बी साढ़ा, तुसेंगी में सनाई ओड़ां, कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा, जेह्दे च अज्ज 10K family साढ़ी जेह्ड़ी कंप्लीट होई गेदी ऐ। "झिड़ी वाली साइड आए ओ?" बिल्कुल जी, जेल्लै मेले लगदे हे, उसलै झिड़ी आह्ली साइड बी आंदे हे, बट हून कुतै बी, झिड़ी छोड़ियै कां बी जाने दा टैम लगदा। "रिकॉर्ड करके रखा है भाई गाना कोरोना पे।" जरूर जी, उत्थै सानूं सनाएओ तुस। साढ़ा फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। "आंटी जी के लिए बावे वाले माता से प्रे, जल्दी ठीक हों।" Thank you so much जी, जोसाना मनहास जी। तुसें पैह्लें शायद अपना नांऽ जोसाना जम्वाल रक्खे दा हा, हून शायद तुसें चेंज कीता है ना। रेखा गोरिया, "हेलो सर, चंडी माँ तरफ से दुआई, आंटी जी को जल्दी ठीक हो जाएंगे, प्लीज़ रिप्लाई में।" बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा रेखा जी। ज्योति देवी, "सर, आप बड़ी अच्छी वीडियो बनाते हो।" Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद जी। मेरी कोशिश इ'यै रौंह्दी ऐ कि म्हेशां तुसेंगी जेह्ड़ा खुश रक्खेआ जा, चाहे हालात कैसे बी होन। बट अज्ज थोह्ड़ी प्रॉब्लम मिगी चला करदी ऐ, इस करियै 4 दिन दी में कोई वीडियो, मतलब बड्डी वीडियो छोड़ो, में छोटी इक शार्ट क्लिप बी निं बनाई पाया। हालांकि तुसेंगी पता ऐ, पैह्लें अगर में बड्डी वीडियो नेईं बनांदा हा ते मगर छोटी क्लिप जरूर बनांदा हा, जेह्ड़ी कुछ सैकंड दी होंदी, बट ओह् बी बनाने दा टाइम निं मिगी लग्गेआ। तुस समझी सकने ओ मेरी प्रॉब्लम ना। नमस्ते सर। चलो, फिलहाल केह् करी सकने आं, तुस परानियां दिक्खियै टैम चलाओ, है ना? ते में केइयें सनाई ओड़ां, केइयें दे निं ना पता लगदा, ओह् रैंडमली इक दे बाद इक वीडियो आंदी ऐ, ते ओह् जेल्लै तुस साढ़ा चैनल खोलदे ओ ना, होम दे कन्नै वीडियोज़ ऑप्शन होंदा ऐ, वीडियोज़ जाओ ते स्वाइप करदे जाओ ते बड़ी सारी लिस्ट जेह्ड़ी थल्लै आंदी जंदी ऐ, ते तुस जेह्ड़ी नेईं दिक्खी दी ओह् दिक्खी सकदे ओ, है ना? "हम सब विश करेंगे।" Thank you so much जी, बहुत बहुत शुक्रिया जी, थुआढ़ी विश मती सारी जेह्ड़ी रंग लाग, ठीक ऐ। इ'नें सारे लोकें गी जेल्लै दुआं होन ते जल्दी रिकवरी होई जंदी ऐ। "जै माता दी, सब ठीक हो जाएगा भाई।" Thank you so much ji. Brain out, "भाई, माँ ही एक होती है जो सबका ख्याल रखती है, माँ ही बीमार हो गई तो फिर बहुत घटिया फील होता है।" बिल्कुल जी, अच्छा नेईं लगदा ऐ। चलो, हून ते फिलहाल असेंगी जेह्ड़ी ऐ ज़्यादा प्रॉब्लम होगी भाई। "Doctor Sanjeev Narang Talab Tillo, consult him as soon as possible." बिल्कुल जी, फिलहाल ते इन्नी ज़्यादा कोई प्रॉब्लम आह्ली नेईं आई ऐ। एह् ऐ कि स्टार्टिंग स्टार्टिंग च पता लग्गी ऐ ते मतलब इ'यां गले च हल्की हल्की दर्द ऐ ते ठीक होई जाना। ठीक है। "इतनी रात को चार्ज लगा कर बैठ कर आपकी बातें सुन रही हूँ, देख रही हूँ, मेरी सिस्टर शकुंतला एंड आपकी पूरी फैमिली जल्दी ठीक हो जाए।" Thank you so much जी, शीतल जी। ठीक होई जाना उ'नें, मतलब कि दवाई शवाई अस देआ दे आं। "आप रोशन चाचू को जानते हो?" बिल्कुल, माही लंगे जी, रोशन बिल्ला दी तुस गल्ल करा दे ओ, जानने आं अस। "सर, गिलों की टैबलेट दो आंटी को।" गिलो केह् होआ मतलब? "हून कदूं आना झिड़ी?" हून जदूं लाकडाउन खु'ल्लग ते सब नार्मल होई जाग। उम्मीद करने आं कि जल्दी होग, दुआ करने आं। "भाई, मैं आपको सेंड करूँगा, आप प्लीज़ देखना वीडियो में।" ठीक है जी। "आप भी रेस्ट करो।" बिल्कुल जी, मैं भी रेस्ट गै करन लगा हून। "हेलो भाई, कैसे हो?" भाई, मेरा नाम लो, गोलू राजपूत जी। आर्यन, "सर, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है।" Thank you so much जी। "आप सैड नहीं होना और मम्मा के सामने पहले जैसा शुगल करते रहो, ऐसे दुखी नहीं होना। आप सबको खुश रखते हो, आपको रब खुश रखे।" Thank you so much जी। खैर, में ते बड़ी कोशिश करना, बट केह् होंदा ऐ, केईं बारी अंदरू जेल्लै, मतलब कि बंदा माइंड च खुश निं होऐ, ठीक ऐ, ते शायद फिर चेहरे पर बी ऐसी जेह्ड़ी फिक्की जेही लगदी ऐ, फेक लगदी ऐ, है ना, झूठी लगदी ऐ। अच्छा, तुस अंशिका शर्मा जी करवा चौथ आह्ली वीडियो दिक्खा दे, दिक्खो जी, इंजॉय करो, बड़ी सारी वीडियोज़ बनाई दियां न, ठीक ऐ, तुस दिक्खी सकदे ओ, इंजॉय करी सकदे ओ, ठीक ऐ। अनिल जौहर जी, "वीट ग्रास गिलो वुड टाइप की स्टिक होती है।" मी हाल्ली बी शायद समझ निं आना। Josana ji is the only subscriber of yours whom I know. अच्छा जी, जोसाना जम्वाल जी। हां, एह् बड़ी देर दे मेरे सब्सक्राइबर न। हालांकि तुं'दे च बी बड़े सारे होने जेह्ड़े स्टार्टिंग दा साढ़े कन्नै जुड़े दे न, ठीक है ना। भाई, इम्यूनिटी बूस्टर देते रहना मम्मी जी को। बिल्कुल जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा सजैशन लेई, बट जेह्ड़ी बी पासिबल कोशिश होआ दी ऐ, ओह् अस करा दे आं। मेन ते इ'यो ऐ कि मैडिसन जेह्ड़ी ऐ, ओह् देना जरूरी ऐ ना। बाकी ते चलो सैकेंडरी चीज़ ऐ ना, मेन एह् ऐ कि दवाई जेह्ड़ी ऐ स्टार्टिंग च ओह्। अच्छा, गिलोय, अच्छा, गिलोय एक जड़ी बूटी है, उसकी टैबलेट भी होती है और उस जड़ी बूटी का काढ़ा बनाते हैं, वो बहुत इफेक्टिव। अच्छा जी, हून मिगी समझ आया। शिल्पा मन्नी जी, thank U so much जी, बहुत बहुत। जि'नें सानूं पैह्लें सनाया उं'दा बी बहुत बहुत शुक्रिया, बट मिगी समझ निं आवा दा हा गिलोय। अच्छा, गिलोय इक डोगरी वर्ड हा, गिलोय उ'नें लकड़ी, वुड कुछ लिखे दा हा, ते जड़ी बूटी कन्नै शायद जल्दी समझ आई गेआ मिगी, शिल्पा मन्नी जी। अच्छा, इक जड़ी बूटी होंदी गिलोय, ओह्दा काढ़ा बनाइयै पीना, ठीक ऐ जी। हाँ, हेलो भैया जी, कैसे हो आप और आंटी जी? ठीक हैं? Love from Kathua. बिल्कुल जी, ठीक है, सोनिका जी। गोलू राजपूत, हंटर हीरोन, भाई जी, आपकी वीडियो बहुत मस्त लगती है हमें। मेरी मम्मा आपकी वीडियो पसंद करते हैं। प्लीज़ मेरी मम्मा को हाय बोल दो भैया, and God bless your family. Hello निं बोलगे, मम्मी होर न ते उ'नेंगी नमस्ते बोलना, नमस्ते, पैरें पौना, ठीक ऐ। ते बस इ'यां गै इंजॉय करो, वीडियोज़ दिखदे र'वो ते खुश र'वा करो। साढ़ी इ'यो कोशश रौंह्दी ऐ। भाई, आपसे कभी पर्सनली मिल सकते हैं? ज़रूर जी, जदूं हालात ठीक होङन ते ज़रूर थुआढ़े कन्नै ज़रूर मिलगे, ठीक ऐ। होर में तुसेंगी सनाई ओड़ां, में कोई खास निं ऐ, में बी थुआढ़े आंगर आम बंदा आं। बस एह् ऐ कि हर इक बंदे च इक टैलेंट होंदा ऐ, होर तुं'दे सारें च बी कोई ना कोई टैलेंट ऐ, बट तुसेंगी जेह्ड़ा अपना टैलेंट पहचानने दी जरूरत होंदी ऐ। और जरूरी निं ऐ कि अगर, मतलब, में कामेडी करा दा ते तुस बी इ'यो चीज़ करो। हर इक बंदे दा अपना इक टैलेंट होंदा, ओह् जेह्ड़ा चीज़ तुं'दे च होनी ना, ओह् में निं करी पानी ऐ, ओह् मेरे च होई बी निं सकदी कदें, है ना? ते हर इक बंदे दा अपना अपना टैलेंट होंदा, ते इस करियै जेह्ड़ा ओह् अपने टैलेंट दी पछानने दी कोशश करो और उस चीज़ दी जेह्ड़ा पब्लिकली दस्सो। केईं ड्राइंग च होंदे, कोई सिंगिंग च होंदे, ते ट्राई करदे र'वा करो, ठीक ऐ। बाकी में आम बंदा, जरूर मिलगे थुआढ़े कन्नै जदूं बी कदें हालात ठीक होङन। ते फिलहाल ते में तुसेंगी इ'यो आखगा कि भाई, अपने अपने घर र'वो। अगर थुआढ़े घर दा बंदा कोई बाह्र जंदा ऐ किसी बजह कन्नै, ठीक ऐ, चाहे ओह् जि'यां तो केईं होंदे ना मुड़े माड़े ज़्यादातर बाह्र बूह्र घूमने आह्ले, ते ओह् घरा दे जेह्ड़े जीव न, चाहे ओह् भ्राऽ न जेह्ड़े जां भैनां न जेह्ड़ी सानूं दिक्खा करदियां, ओह् सनाई सकदियां उ'नें भ्राऽ गी, आखेआ, "भ्राऽ, तूं बाह्र नेईं जा कर," क्योंकि कोई पता निं होंदा कौन केह्ड़ी बमारी लेइयै घर आग ते फिर सारे परिवार दी होई जाग। ते जि'यां कि केस बिच बी ऐसा होएआ साढ़े घर च, ठीक ऐ। ते इस करियै तुस जेह्ड़ा अपने घर गै र'वो, ठीक ऐ, ते ओह् बड़ी अच्छी गल्ल ऐ, ठीक ऐ। जदूं धोड़ी हालात थोह्ड़े ठीक निं होई जंदे। हमारा टैलेंट है सिर्फ खाना पीना सोना। बिल्कुल जी, एह् बी कुसै कुसै च होंदा ऐ। दिल से दुआएं, आप जल्दी आंटी जी के साथ वीडियो बनाओ। I really like the dialogue, mummy, hey mummy. I recently subscribe your channel 4 days back. Aunty ji is our rock star in each video. Thank you so much जी, जोसाना मनहास जी। तुस 4 दिन पैह्लें साढ़े यूट्यूब पर आए ओ ते मता मता सोआगत ऐ थुआढ़ा। ते बिल्कुल जी, 15 दिन दे बाद आंटी जी हुंदे कन्नै जरूर वीडियो बनागे अस, ठीक ऐ। You are really great भाई, thank U so much जी। बहुत सैड हो आज बेटा। नेईं, ज़्यादा नेईं, बट चलो, थोह्ड़ा बहुत इ'यां ही। सर, नौकरी भी करनी है, घर में क्या करेंगे? बिल्कुल जी, रमन शर्मा जी, दिक्खो, थुआढ़ा ते जाना जरूरी ऐ, जेह्ड़े जॉब करा दे, में ते उ'नेंगी आखा दा, बट में आखा दा बच्चे खास करियै, जि'यां रमन शर्मा जी, अगर तुस जॉब करदे ओ, तुस जाओ, बट तुसें इन्ना जरूर ख्याल रक्खना ऐ, थुआढ़े घर च फैमिली ऐ, तुसें अपना जेह्ड़ा बचाव रक्खना ऐ, सैनिटाइजर यूज़ करना ऐ, मास्क पाना ऐ। घर बी जेल्लै तुस आओ, ते मेरे ख्याल च इन्ना जरूर करी सकदे ओ कि भाई, न्हाई धोइयै जेह्ड़ा अंदर जाओ, ठीक ऐ, हैंड सैनिटाइज करी लैओ, कि परिवार दा बी ख्याल रक्खो। में एह् चीज़ आखा करना, ठीक ऐ ना? जि'नें कम्म पर जाना, खैर, उ'नें ते जाना ही ऐ, ते खाने बी है ना किश। लव यू टू जी, अमन ज्योति जी। राकेश जी, कैसे हो भाई? बढ़िया, पहली बार लाइव देख रहा हूँ आज। राकेश सिंह जी, अच्छा, पैह्लें तुसें लाइव निं दिक्खेआ, खाल्ली में बड़े बारी लाइव आए दा अपने यूट्यूब पर। इसदे अलावा फेसबुक पर बी में आंदे रौह्ना। फेसबुक पेज मेरा डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, इंस्टाग्राम आईडी कुलदीप हंस _डुग्गर दा बेटा। अच्छा, ते इंस्टाग्राम दी में तुसेंगी गल्ल सनां ते अज्ज इंस्टाग्राम पर साढ़े 10K family complete होई गेदी। तुस बी साढ़े इंस्टाग्राम दा हिस्सा बनी सकदे ओ, कुलदीप हंस _डुग्गर दा बेटा। अंडरस्कोर नेईं पता लग्गा ते निक्की डंडी होंदी ऐ थल्लै, ठीक ऐ। खैर, तुस कुलदीप हंस टाइप करगे ते आई जाना फोटो मेरा। सर, मेरी मम्मी को हाय बोल दो। हेलो, नमस्ते जी। मानसी शर्मा जी, सर, हमारा भी नाम लो जी। लव यू जी। रितु जी, भाई डिनर किया ही नहीं? बिल्कुल जी, डिनर करियै बैठे दे आं। उधमपुर कैलू औना? औना फ्ही में तौले गै औना, फ्ही मिगी टैम निं लग्गा करदा ना, फ्ही में केह् सनां तुसें गी। ठीक ऐ ना, मेरी थुआढ़ी जेह्ड़ी उधमपुर आह्ली भाशा, ठीक ऐ। अ'ऊं आना हा, मड़ेओ, केह् सनां तुसें गी, मिगी फ्ही टैम गै निं लग्गा दा ऐ। ते जरूर आगे जी, मगर एह् ऐ कि हालात ठीक होंदे ते जरूर। कितने दिन होए पॉजिटिव आए? भाई, अनिल जौहर जी, हल्ले दो गै दिन होए न। ते एह् ऐ कि शुरू शुरू च पता कि इ'यां पता लग्गी गेआ हा ते अदूं दी गै दोआई जेह्ड़ी ओह् शुरू करी ओड़ी ते असें आइसोलेट करी ओड़ेआ। अज्ज शायद दूआ दिन ऐ उं'दा आइसोलेट दा, ठीक ऐ ना। चंडी माँ ट्रस्ट की तरफ से आंटी जी को बहुत ज़्यादा दुआएं। आंटी जी जल्दी ठीक हो जाएंगे। चंडी माँ ट्रस्ट की तरफ से गोल पंज पचीस से, प्लीज़ रिप्लाई सर। हैलो जी, रेखा गोरिया जी, मिगी समझ आई गेई, पंज पीर केह्ड़ी जगह ऐ, जिद्धर में इक बारी आए दा बी हा, विजिट कीता हा में। ते बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा दुआएं भेजने लेई। ऑलरेडी आपकी फैमिली की मेंबर्स हैं हम। बिल्कुल जी, शुभ शर्मा जी, एह् सारा परिवार ऐ साढ़ा जिं'दे कन्नै अस गल्लबात करा करदे आं। मन्नत अंगराल जी, हैलो, ऑलरेडी, अच्छा। मंजू जी, राम राम ब्रदर जी, मैं कठुआ से, आप कैसे हो? बढ़िया जी सर। ऑक्सीजन सिलेंडर आप घर में रख लो इमरजेंसी के लिए। रमन शर्मा जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा सजैशन लेई, मगर केह् ऐ कि हल्ले जेह्ड़ी, मतलब कि एह् ना कि स्टार्टिंग च असेंगी एह् चीज़ पता लग्गी गेदी ऐ, इस करियै शायद इस चीज़ दी लोड़ नेईं पवै, ठीक ऐ, नेईं गै पवै ते चंगी गल्ल ऐ, फिर बी करगे कोशश। ते क्योंकि इक गल्ल होर सनां तुसेंगी, ऑक्सीजन सिलेंडर तुस कुतै बी लेई लैओ, खाल्ली तुसेंगी लब्भी जाना, बट भरियै कोई निं देआ दा ऐ, ठीक ऐ। ओह् सिर्फ गौरमैंट हॉस्पिटलें गै सप्लाई जा दी ऐ ते बड़ी ज़्यादा प्रॉब्लम होआ करदी ऐ। I like your videos, please take care of your mother. Thank you so much, she is very nice and I like your mother. Thank you जी, बहुत बहुत धन्यवाद। ज्योति देवी जी, आप जम्मू में कहाँ रहते हो? में जम्मू च रौह्ना जी, पलौड़ा म्हल्ले ढोक च। इक मिंट। एक्शन। अच्छा, तो भाई जी, कभी झिड़ी में आए हो तो ज़रूर जी, झिड़ी बी लागे चक्कर। मैं अखनूर रहता हूँ यार। अच्छा, मेरा नाम लो सर, राहुल मीरा साहिब, ध्रुव जोन जी। अच्छा, ते मिगी लग्गा दा हून बैठे बैठे मेरा लक्क बी जेह्ड़ा थक्की गेआ, ते फिर तुं'दे कन्नै गल्लबात जरूर करगे। वरुण जी, बावे आह्ली माता आपकी मदर एंड your family को ठीक रखे। Thank U जी। मैं गरोडी से बोल रहा हूँ, क्या आप गरोडी में आना जी? गरोडी में नाम पैह्ली बार सुनेआ। Okay, bye sir, it's duty time. बिल्कुल जी, ड्यूटी तुस करो अपनी। Last but not the least, बिल्कुल जी, mitochondria is the called the power house of the cell. अच्छा जी, थुआढ़ी इस गल्ल दी मिगी हस्सी आई। ते माइटोकॉन्ड्रिया, तुसें एह् चेता बस है ना, mitochondria power house of the cell, kitchen of the cell बी होंदा, प्लास्टिड्स, क्लोरोप्लास्ट। बिग फैन डिगैना पुली ते लक्क सच्चे गै दौरा होई गेआ। Don't take tension sir, Mansi Sharma ji, thank U so much जी। ते इक मिंट, अच्छा, ते में हून फिर अपनी दवाइयां शवाइयां जेह्ड़ियां पैक करियै रक्खी लैना। ते चलो, में बी थोह्ड़ा फोन स्क्रॉल करना, दिक्खना सुनना, ते फिर तुं'दे कन्नै बाद च फिर गल्लबात होग। ते बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा, जिन्ने बी असेंगी जि'नें सलाह् दित्ती, पॉजिटिव सलाह् दित्ती, ठीक ऐ, जिन्ने बी दुआएं अगर मेरी माता जी दित्तियां ते बड़ी अच्छी गल्ल ऐ ते अच्छा लग्गेआ मिगी। गुड नाइट जी। ते चलो फिर, विदा लैने तुं'दे कोला। ते माफ करेओ जे अज्ज में कोई बी एंटरटेनिंग गल्ल नेईं करी, जेह्ड़ा अंदरू खुश निं ऐ। ते अगली बारी मिलगे ते जरूर थुआढ़े कन्नै गल्लबात होग। ते कोशिश करना में अपने आप गी थोह्ड़ा जेहा मनु खुश रक्खां ते कोई ऐसी वीडियो तुं'दे लेई लेई आं, ठीक ऐ। और थोह्ड़ी साढ़ी परानी वीडियो दिक्खियै आनंद लैओ, शेयर बी जरूर करदे र'वेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी।